होरमारिन जोहार अरा ओलग्गी। इन्ना नाम एरोत ई वीडियो नू मुहावरा, कुँड़ुख़ नू बअनर बैतुर्रा। तो मुहावरा भाग 2 इरिया नाम एरोत, भाग 1 वीडियो अपलोड नंजकन चिकादन, निम अइय्या काला की एरा ओंगदरा वीडियो नू। तो गुचा ओरे नन्दत इन्ना ता वीडियो। ने चैनल नू पुना रअदर अबड़ा चैनल सब्सक्राइब नना चिआ, ताकि एन्ने वीडियो निमा ख़क्खरते रओ। अरा वीडियो लाइक नना चिआ। तो गुचा ओरे नन्दत इन्ना ता वीडियो। टेढ़ो डहरे एकना, टेढ़ो डहरे एकना ही माने मनी मलदव नलख नन्ना। टेढ़ो डहरे एकना ही माने मनी एन्दरा मनी मलदव नलख नन्ना। मेन इया मुहावरा की अर्थ का वाक्य अपने कमओर तेकला। तो डहरे नपना, डहरे नपना की माने मनी डहरे एकना, यानी कि आलर घड़ी घड़ी कानर बरनर, इज्जु ती अज्जु, अज्जु ती इज्जु, ओन्टा डहरे नू होले एन्दरा बअनर अदिन डहरे नपआ हेलरका रअदस, डहरे नपआ हेलरकी रई तो डहरे एकना। डोंडोन धरआ पोलना पहें ख़ेत्तन धरना, यानी कि सन्नी नलखन पोलना नन्ना, यानी कि छोटका नलखन पोलना नन्ना, अरा कोगहा नलखन नन्ना, अदिन एन्दरा बअनर डोंडोन धरआ पोलना पहें ख़ेत्तन धरना। तिस्सा मोख़ना, तिस्सा मोख़ना ही माने मनी सिकायत मेन्ना। एकअम आलर चइल बरनर सिकायत तेंगा ले, आ सिकायतन ने मेन्नर, अबड़र एन्दरा नन्नर तिस्सा मोख़नर। तो तिस्सा मोख़ना ही माने एन्दरा मनी सिकायत मेन्ना। अन्नेम नेक्स्ट रई परता धसना। परता धसना की माने मनी कोहा नलख नन्ना। परता धसना की माने एन्दरा मनी कोहा नलख नन्ना। से एड़पा नू बअनर मला कि धीरे ती परता धसआ केरका रहचकी इन्दा धीरे ती बरअना, यानी कि परता धसना की माने एन्दरा मनी कोहा नलख नन्ना। अन्ने पगन एत्तअना, पगन एत्तअना की माने मनी, पगन एत्तअना की माने मनी बेइज्जती मन्ना। पगन मतलब ने फेट्टा हेरकर रअनर अबड़र एत्तअना मतलब एन्दरा मनी केरा बेइज्जती मन्ना। पचरी गही खेबदा मन्ना, यानी कि कत्था बीड़रना, यानी कि कहावत रई, पचरी हूँ गही खेबदा मनी बग्गे एन्ने अन्ने अमा कछनखरआ बअनर मला। नेखा दिम पत्त नू कछनखरनर ले। तो कत्था बीड़रना। ने पल्ल मोख़ना, यानी कि खींस ती पल्लन चबरना। पल्ल मोख़ना ही माने एन्दरा मंजा खींस ती पल्लन चबरना। पड़गा कुद्दना, पड़गा कुद्दना ही माने मनी सिकायत नन्ना। फेड़ गनना, फेड़ गनना ही माने फुटानी नन्ना। पाँती ओक्कना, यानी कि अमख़ी मोख़ना। फूड़ी तेखरना, यानी कि नलख मन्ना काना। एकदा नलख मनी काले अदिन बअनर फूड़ी तेखरना, फूड़ी तेखरा केरा। अन्नेम नेक्स्ट एरोत। गल्लेन कप्परना, गल्लेन कप्परना की माने मनी अकय घोख नू पड़ारना। अकय घोख नू पड़ारना। अन्ने मनी रे गुंडखी तिरखना। गुंडखी तिरखना की माने मनी बेंजरना। गुंडखी तिरखना की माने एन्दरा मनी बेंजरना। घुरनी ख़ेर लेखा कोड़ोथ कोड़ोथ मन्ना। घुरनी ख़ेर लेखा कोड़ोथ कोड़ोथ मन्ना की अर्थ एन्दरा मनी अंधवारी केबरना। ओन्टा ओन्टा आलर अंधवारी केबरते रअनर मला। अदिन बअनर घुरनी ख़ेर लेखा कोड़ोथ कोड़ोथ मन्ना। नेक्स्ट रई, चरी किच्चना। चरी किच्चना की माने मनी किरिया मोख़ना, कसम मोख़ना। चलकी केंतेर मुड़ना। चलकी केंतेर मुड़ना की माने मनी एड़पा ता कलहा, मतलब एड़पन लड़ाई झगड़ा जे मनी अदिन कलहा बअनर। अन्नेम नेक्स्ट रई चूल्हा मल लघरना, यानी कि ओना मोख़ा गे मल रअना। चूल्हा मल लघरना की अर्थ एन्दरा मनी ओना मोख़ा गे मल रअना। नेक्स्ट अन्नेम रई चूल्हा लघरना, यानी कि ओना मोख़ा गे रअना। मल लघरना, ओना मोख़ा गे मल रअना, चूल्हा लघरना, ओना मोख़ा गे रअना। अन्नेम नाम नेक्स्ट ओरे एरोत। चिच्च लगाबअना। चिच्च लगाबअना ही माने मनी इन्द्रिइम नन्ना गे, इन्द्रिइम नना गे ओर नन्ना। कि चिच्च लगाबअना गही अर्थ एन्दरा मनी, इन्द्रिइम नना गे ओर नन्ना। जैसे चिच्च लगाबअदत मंडी बितना, मंडी बितआ गे चिच्च लगाबअदत तो अदिन ओरे नन्दत मला, अन्ने बेसेम इन्द्रिइम नना गे ओरे नन्ना, अदिन एन्दरा बअनर चिच्च लगाबअना। छव पाँच नन्ना। छव पाँच नन्ना गही माने मनी दुख चुकुरना। जिया चोअना, यानी कि हैकट मन्ना। हैकट मतलब मनी अचानक एल्चना काना। एन्दराम चीज आगे तरा चइल बरई एल्चना लेखा एकदम, अत्रे एन्दरा मनता हैकट मनदत का। अदिन बअनर हैकट मन्ना। एकदम कड़रा ख़च्चना बअनर मला। आश्चर्यचकित, अदिन बअनर हैकट मन्ना। नेक्स्ट एरदत नाम जिया ओलना। जिया ओलना गही माने मनी कोड़हे दुखे सारना। जिया ओलना गही माने एन्दरा मनी तो कोड़हे दुखे सारना। जिया पीखिरना। जिया पीखिरना गही माने मनी कचकचेरना, कचकचेरना, कचकच मन्ना अदिन बआ ओंगदत। नेक्स्ट नाम एरोत और बलि चटखना। बलि चटखना गही माने मनी नन्नर ही एड़पा काना। बलि चटखना गही माने एन्दरा मनी तो नन्नर ही एड़पा काना। अन्नेम बनचका कत्थन बेगड़ाना। बनचका कत्थन बेगड़ाना गही माने मनी नलखन मना मल चिअना। इन्द्रिइम नलख मना रआ खाली बस अदिन मल मना चिअना, अदिन एन्दरा बअनर बनचका कत्थन बेगड़ाचर चिच्चर। रसड़ी बीसा काना। रसड़ी बीसा काना गही माने मनी रूसी काना। रूसी काना, अदिन एन्दरा बअनर रसड़ी बीसा काना। नेक्स्ट रई लुंडु लुंडु एरना। लुंडु लुंडु एरना गही माने मनी खिसारना। नेक्स्ट रई लाले चुरुखना। लाले चुरुखना गही माने मनी सिब्बा ख़ारना। लाले चुरुखना गही माने एन्दरा मनी सिब्बा ख़ारना, मतलब लालची आना। तो एन्ने रहचा ईद कुँड़ुख़ मुहावरा गही अर्थ। इदी गही उदाहरण बरओ होले इदिन कमआ ओंगदर। अरा उदाहरण तो बग्गे मल बरई, बग्गे बरई इदी गही अर्थ लिखआ गे, लिखआ गे बाचे हैं अर्थ मिनी इदी गही बग्गे। तो इदिन याद ननके, पार्ट 1 वीडियो चिच्चका रई अरा इदी गही पार्ट 2। तो चैनल ने पुना रअदर सब्सक्राइब नना चिआ ताकि एन वीडियो सजओन तो आद निमा गे अख़तारओ का एन एन्दरा एन्दरा वीडियो सजआ लगदन। सब्सक्राइब नंजका ती इदिम पता चलरई। अरा वीडियो लाइक नना चिआ अरा कमेंट नना के तेंगा कि वीडियो एकासे लग्गिया। अरा इया एन्दराम अगर, इया अगर एन्दरिम डाउट रई तो अदिन नीम मैसेज नना की मेना ओंगदर। तो इन्ना के लिए इवंदम, तब तक ले होरमारिन फिर ते एक बार जोहार अरा धैन।